विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृ भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुष साक्षी क्षेत्रज्ञो शर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादीनि द्रव्यः सम्भवो पावनो भर्ता प्रभुवा प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुवादिता पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा सविष्टास्तविरो ध्रुवः अग्रहो शास्त्रकृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रभूतश्रीकुब्धामा पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणदा प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमितन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञाकृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्रेता प्रजाभवः संवत्सरो वेला प्रत्यया सर्वदर्शनः अज सर्वसिद्ध सर्वादिरुचितः वृषगभीरमयात्मा सर्वयोगा विनिश्रुतः वसूरसुमन सत्यसमात्मा समिल समः अमोघ पुण्डरीकाक्षो उषकर्मा उषाकुतिः रुद्रो बहुसुरा बभ्रुर्विश्वयोनिषु श्रीश्रवाः अमृतशास्त्रसाणो वरारोहो महातपाः सर्वविद्वानं वृक्षस्येनो जनार्दनः वेदो वेदविदिव्यं गो वेदं गो वेदवित्वमिति लोकादक्ष असुरादक्षो धर्मादक्ष कुतः चतुरात्मा चतुर्मोहा चतुरं चतुर्भुजः प्राज्ञस्तानुभोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनुभो विजोजेत विश्वनुपनर्वसुः उपेन्द्रवामरप्रामसोमागसुचरुचितः अतीन्द्रसङ्ग्रह सर्गोतदात्मानिमो यमः वेद्यवैदसः योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियमहामायो महासहो महाबलः महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगीश्वरः